आज घिवरा वाला भाई हा हमर मन करा आहे, एकर माता जी के तबीयत खराब हो गे, जेकर इलाज करवावत रहिस हे। ये बतावत हे कि मैं कार्ड में इलाज करहूँ के बोले हे, ओकर बावजूद भी हॉस्पिटल वाले मन ह एकर से पैसा मांग करत हे, 60,000 अउ तो दे लागी, अउ कार्ड से अलग पैसा काटत हे। आज देख सकत हव कि शासन ह निशुल्क इलाज करे के कार्ड, आयुष्मान कार्ड चलात हे, लेकिन ओकर मनमानी थाना, हॉस्पिटल वाले मन ह अलग से पैसा लेवत, नकदी पैसा अलग लेवत हे, कार्ड से अलग पैसा काटत हे। आज एकर लिए हॉस्पिटल आए हन, भाई के समस्या के सुन के जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। ये भाई हा हॉस्पिटल म 60,000 पैसा मांगिस हे हॉस्पिटल म, ये एकर मम्मी के कुछ ऑपरेशन के लिए। अउ आज आयुष्मान कार्ड म पैसा कतका कन काटिस हे, काटे के बाद 60,000 पैसा अउ मांगत रहिस हे, अउ एहा 25,000 रुपये दे डरे हे, अउ हमन 35,000 एकर ला छूट करा के काम करे हन। मम्मी जी के तबीयत खराब रहिस हे, त ओला हॉस्पिटल लेके गे रहेंव। आयुष्मान कार्ड में जोन भी चार्ज रहिस हे, ओला तो काटे गिस हे, लेकिन ओकर अलावा मोर से 60,000 रुपया भी मंगत रहिस हे, जेला मैं ह नइ पटा सके हंव। तब मोर भैया मन ला बुलाए हवं, त ओमन सहयोग करिस हे, कुछ उपाय निकालिस हे, तब जाके मोर पैसा ल छूट करे गिस हे। भैया मन से निवेदन हे आप मन से कि भैया मन से जुड़ा, ताकि हम सब गरीब मन के आगे जाके काम आवे। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। हमर बीच कुलेश्वर साहू भाई, ग्राम पंचायत घिवरा के रहइया हरे, खरोरा के तीर में। अपन माता राम ला लेके आय रिहिस हॉस्पिटल, अनंत हॉस्पिटल खरोरा में इलाज करवाए बर। ऑपरेशन होइस पेट के, अउ आयुष्मान कार्ड से पैसा काट लिए गे रिहिसे, तेकर बावजूद 60,000 रुपया के अउ मांग करत रिहिसे। अब भाई ह गरीब आदमी, कर्जा बोड़ी जैसे भी करके अपन माँ के इलाज बर 25,000 व्यवस्था करे रिहिस, बाकी पैसा व्यवस्था नहीं होवत रिहिसे। कहीं कहीं हमर से संपर्क करिस, हमर संगठन ला आवेदन दिस, अउ संगठन के भाई मन जाके बात करिस हॉस्पिटल से, तो हॉस्पिटल वाला जेन अउ अतिरिक्त पैसा के मांग करत रिहिस 35,000 रुपया के, ओला माफ करवाइस, अउ एकर माता राम ला छुट्टी देवाइस, जेन 7 दिन ले उहाँ रहिस हे, अउ आज घर गे हे। मैं वीडियो के माध्यम से संदेश देना चाहत हंव छत्तीसगढ़िया समाज ला, आज जेन प्रकार से कुलेश्वर साहू भाई जेन सामाजिक हमन सेवा करत हन, एमा जात पात केवल साहू, तेली, कुर्मी के बात नहीं है, हर छत्तीसगढ़िया समाज के सेवा करत हन अउ समाज सेवा के साथ साथ जन सेवा भी करत हन। सरकार के जेन वादा हे खोखला हे, किथे कि 5 लाख तक इलाज होवत हे, लेकिन कहाँ 5 लाख तक के इलाज होवत हे? इहाँ 50-60 हजार ला घलो नगद मांगत हे। तो कहीं न कहीं सरकार ह 5 लाख के इलाज में बेवकूफ़ बनावत जनता ला, तो सरकार कहीं न कहीं सुविधा नहीं देवत हे। दूसरा, जतका प्राइवेट हॉस्पिटल खुले हे, ओ मन ह इलाज के नाम में लूट खसोट करत हे, आयुष्मान कार्ड ले अलग काटत हे, नगद पैसा अलग मांगत हे, बेड चार्ज नहीं जुड़े, दवाई के चार्ज नहीं जुड़े, ऑपरेशन के चार्ज नहीं जुड़े, लेकिन एमा नियम ये हे, आयुष्मान कार्ड में इलाज होथे त मुफ्त होथे, 1 रुपया दे के जरूरत नहीं है। अगर वह पैसा लेवत हे तो ओकर पावती देथे, लेकिन इहाँ पैसा भी लेवत हे, एकर पावती नहीं देवत हे। तो मैं लोगन मन ला जागरूक करना चाहत हंव, छत्तीसगढ़ सरकार ह अगर आयुष्मान कार्ड से इलाज के निकाले हे, 5-5 लाख रुपया हमर टैक्स के पैसा ले इलाज बर देवत हे, तो कोनो भी इलाज करवाए ल जात हव तो 1 रुपया हॉस्पिटल वाला मन ला मत देवा। अउ कोनो मेर अड़चन आवत, समस्या आवत हे, तो आपके समस्या ला दूर करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह खड़े हे संग में। आप गोहार लगाओ, आपके संग में हमेशा खड़े रही। जोहार छत्तीसगढ़। जोहार।